अब तुंहर का समस्या हे? का चाहिए तुमन ला? तोला मालूम नहीं हे का गा? आज दसेला हरे ते हा। अबे साले, दसेला तेला त महूं जानत हंव, तुमन काबर इहां हो तेला बता। त बाबू, हमर खर्चा पानी बर कुछ माल वाल देबे कि हमन भिखारी असन जान? काला कहिथे बे उसने? साले ते आनी बानी झन गोठियाए कर मोर कन। पैसा ल त मांगत हन बाबू, मेला म हमर खई खजानी खाए बर। त इसने नहीं कहा रे साले हो, तुहू मन अलकरहा माल ताल बताथो। दे बाबू, सबसे पहली मोला पैसा दे। ये ले 10 रुपया धर, अउ तुमन चारों भाई बहिनी मिल बांट के खाहू, अउ बची तेकर मोर बर एक पाव जलेबी ले आहू। भिखारी कहीं ते, 10 रुपया ल हमन चारों भाई बहिनी बांटे ल देथस, अउ ऊपर से हमन ला जलेबी लाय ल देथस। साले 10 रुपया म तो जलेबी तो रद्दा घलो नहीं आय। साले हो, तुमन तो भारी किस्मत वाले हो कि तुमन ला 10 रुपया मिलत हे। हमर तो दादा हमन ला 1 ही रुपया देवय बे। बाबू, तोर जइसे तिम्मन आदमी हम आज तक नहीं देखेन। साले मेला म तात खाबो ते सपना दे दे रहेन, पूरा सपना ल ते तूर तूर दे देस। काला खा डरे बे, रोजे तो घर में खावत हस। हाँ, खाथन ना, रोज सुबह सुबह नंदरा रोटी अउ शाम तो सब्जी अउ भात। साले तोतरा, ओला अंगरा रोटी अउ चटनी भात कहिथे। हाँ, तो वही तो खाए ती दे दो। साले मेला म हमन चाउमीन, एग रोल खाबो ते सोचे रहेन। मैं साले मिक्की माउस से भसरंग भसरंग कूदूं करके सोचे रहेंव। पूरा दिमाग खराब कर देस गा ते हा। महूं रे भाई, वो कार वाले झुलना म झूलहूं कहे रहेंव, ये 10 के साले चक्कर में बेकार हो गे। महूं ना भैया, भारी अकन गुपचुप खाहूं कहिके सोचत रहेंव, एकर 10 रुपया सुनेंव तहन मोरो मुंह चुप हो गे। लइका मन ला घूमे फिरे बर दू चार पैसा दे बर घलोक तो धसका धरत हे। हैं, अतेकन पैसा ल छपक के बैठे तो सब्बो पैसा ल दियार खा दिही। के पैसा देवंव रे साले तुमन ला? मात्र 1000 रुपया दीजिए। साले टकला, मारहूं कनपट ला न तोर 1000 रुपया निकल जही। साले 1000 में के ठन जीरो होबे त जानत घलोक नहीं होबे, बड़ा 1000 रुपया चाहिए। तैते नहीं जानन दो, बत्ते बत्ते तो पता है 1000 में तार जीरो होता है। साले गधा, पढ़े लिखे बर तुंहर जांगर ह सर गे, वह 1000 में चार ठन जीरो होथे कहाथस। 1000 में तार जीरो होता है तो मैं साबित करके दिखाऊं तो तोला। साले भोकवा कहीं के, तोला कोन गुरुजी पढ़ाय बे? ओला लाबे त मोर कर तीरथ साले चुंदिया चुंदिया के मारहूं। साले लइका मन ला 1000 में चार जीरो पढ़ाथे बे। लेन त तोला यकीन नहीं हे ना दो, ते मोला 1000 रुपया नोट दे, मैं बताथंव तैसे तार जीरो होथे तेला। साले रेमटा कहीं के, 1000 के नोट तो सरकारो नहीं बनाय हे, त मैं कहाँ ले दे रहा हूँ तोला? 500-500 के नोट बनाय हे भाई। हाँ ते बता न दो, 500 के दू ठन नोट कतना होही? साले ठेगला, ते मोला पूछथस 500 के दू ठन नोट कतेकन होही तेला? एके हजार तो होही का बे। त निपोर ते, ते पहले मोला ये बता, 500 में कितना जीरो? दू जीरो। अउ दूसरा वाले 500 में दू जीरो। त दोनों ल मिला देन त कितना जीरो? तार जीरो। त 1000 में तार जीरो नहीं होथे दो। अरे भोथरो ते थूदे हस दो। त अब निकाल 1000 ढीला तर, हमन ला मेला जाना हे घूमे बर। साले हो, पहले तुमन ये बताओ, रावण ला राम ह काबर मारिस? तब दूं तुमन ला 1000। ठीक हे, मैं बतात हूँ, लेकिन ये बार ना मोला कोनो बहाना नहीं चाहिए, नहीं तो 1000 के ददा ते मोला 5000 रुपया देबे। ते पहले बता तो बे साले चोट्टा, बड़ा वहाँ 5000 मांगत हस। बाबू, ते मोला पहले ये बता, ते कहीं दूसरा दौती ल धर के भागबे, तो ओता दौता तोला मारही नहीं, त तुम्मा लिही दो। अब ते हमन ला 1000 रुपया देबे दो, ते अपन अउ नात ला ततवाबे ते हा। साले चमरा, ते बिकट आय बाय गोठियाथस, तोला साले एको पैसा नहीं दों। देख बाबू, अब ते मोर मेंटल भगावत हस, ते दूहूं बोले ते चुपचाप दे दे, नहीं ते जानत नहीं मैं कितना खतरनाक इंसान हरों तेला। अगर तोला यकीन नहीं हे ना, त दाई ल पूछ ले, मैं कितना खतरनाक इंसान हरों तेला। हाँ जी, ये टूरा एकदम सही कहाथे, रोगहा भारी खतरनाक हे, खटिया मूत मूत के ना चार ठन कथरी अउ चद्दर ला सरो दे हे। चुप तोतरी कहीं ते, ते मोर तारीफ करत हस, ते बेइज्जती करत हस। तोर बड़ाई त मारत हों रे भड्डू, बने त कहात हों, ए टूरा के पैसा ल दे दे, नहीं तहूं ल मूत के सरो दिही कहात हों। हाँ, तब ठीक हे। मैं तो लास्ट बार पूछत हों बाबू, ते मोर पैसा देबे त नहीं देस, नहीं तोर ऊपर मैं कानूनी कार्रवाई कर दूं तो। साले मारहूं ना झापड़ में जाके सीधा घुरुवा में फेंकाबे, कानूनी कार्रवाई करहूं कहिथस। निपोर ते, पहली ढंग से बोले ला सीख ले, कानूनी कार्रवाई, नूनू कार्रवाई करत हस। मैं हा चार आदमी ल तते दूं, सरपंच के साथ, अउ अपन मोला जायदाद में बंटवारा चाहिए बस, अउ मोला तुतु नहीं चाहिए। अबे साले तोतरा, पहली ते हा ढंग से बोले ला सीख ले। अरे यार, तुमन एकदम चुप तो रहो यार, मैं काम ला बनाए तो दिन तरह तो तुमन बिगाड़े तो दिन तरह तो। साले टेटका, बंटवारा म तोला खेत खार मिलही, तेला का करबे ते हा? तोला साले नींदे कोड़े तको नहीं आय रे। मेरे तो खेत खार में धान पान नहीं उगाना है, मैं उसको सीधे बेच दूंगा। साले टेटका, खेत खार ला बेच के का करबे? मैं उसको बेच के दशहरा दिन एग रोल अउ चाउमीन खाऊंगा। अरे जा रे साले हो, तुमन इहाँ मुख ला टारो, पैसा धरो, जाओ दशहरा वशहरा मान के आओ। देखे रे साले हो, मोर दिमाग के कमाल। अब तो खाना है, धान धूमना है, बिंदास धूमेंगे खाएंगे। हैप्पी दशहरा दोस्तों। ये।